छत्तीसगढ़ के दशा काहीं कहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा काहीं कहे नइ जाय। कहे नइ जाय रे, फेर रहे नइ जाय। कहे नइ जाय रे, फेर रहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा काहीं कहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा काहीं कहे नइ जाय। हमरे घर मा उत्तम खेती, हमीच देथन धान। इहें भिलाई, इहें कोरबा, तभो ले मरे बिहान। मुलुक मुलुक के मनखे खुसरिन बिन रोजी बिन छाँव। छत्तीसगढ़ बन गइस चरागन बिन मालिक कस गाँव, कुछु कहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा काहीं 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 कहे नइ जाय। लोटा धर के सेठ आइन, मिट लबरा रोजगारी। कोचिया लोचिया ठग बिदिया से ठोकिन महल अटारी। तुमड़ी धर के साधु आइन, धर्म के ठेकेदारी। राम नाम जपना परल बल अपना, पर मुंडन फरहारी, काहीं कहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा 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 काहीं कहे नइ जाय। टेटका मेचका सिरजम हो गय, बन गे भोंगा चंद। हम लेड़गा परबुधिया पाछू, समझे नइ इंखर फंद। ओमन खाथे साड़ी ले ओन्हा, मेछा म दे के ताव। हमला देखाथे छाछ बसइया, होगे मन म घाव, काहीं कहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा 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 काहीं कहे नइ जाय। मर मर मरे बरदवा अउ बांधे खाय तुरंग। अपने घर में हमी हे रोठा, सुन के दुनिया दंग। कतको परदेसी गुन हगरा, पाइन हिया के भेद। जउने पतरी में लिखाइन, तउने में करथे छेद, काहीं कहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा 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 काहीं कहे नइ जाय। चुनाई आथे तब बन जाथे भाई। धोखा खाएन बनेन पंदौली, सौंपेन सब प्रभुताई। धंधा झपिन कुर्सी झपिन, झपिन पोगरी राज। अपने घर में हमन पुछाइन, बन गे महाराज, काहीं कहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा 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 काहीं कहे नइ जाय। खोज खोज के खोलव संगी चुकैया के पोल। असल नकल के करो चिन्हारी, देखो आँखी खोल। अनदेखना के आदर छोड़ो, चरिहा छोड़ो सुभाव। टंगिया के झन पीठ बनो, तब बितम होय निभाव, काहीं कहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा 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 काहीं कहे नइ जाय। कहे नइ जाय रे, फेर रहे नइ जाय। कहे नइ जाय रे, फेर रहे नइ जाय। छत्तीसगढ़ के दशा काहीं कहे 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 नइ जाय। ये गौरव पथ एमसीडी कंपनी बर बनाए गए हे कि आम जनता बर बनाए गए हे? शासन के पैसा, आम जनता के पैसा, आम जनता बर बनाए गए हे, लेकिन एसीडी कंपनी अपन बड़का बड़का ट्रक ला यहाँ लान करके तमाशा करत हे। यहाँ के स्थानीय रोजगार में लइका मन ला, स्थानीय लइका मन, बेरोजगार मन ला रोजगार नहीं देवत हे। भू विस्थापित मन ला ओकर अभी तक न ठीक से मुआवजा मिले और ना ही भू विस्थापन के जेन कानून बने हे, तेकर पूरा पालन किए जात हे। परदेसिया मन यहाँ आकर के ठेका लेवत हे, बड़का बड़का नौकरी में बैठे हे। ये जतका भी दुर्गति ये मन करत हे परदेसिया मन आकर के, छत्तीसगढ़िया मन स्थापित होवय तेकर बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना धुर्रा छड़ाव आंदोलन के आगाज करे। हमन मांगन जाचन नहीं, मंगैया जचैया संगठन नो है, ये नंगा के लेवैया संगठन है। ये ताकीद करे बर आए हन कि समय रहते छत्तीसगढ़िया मन के हक अउ अधिकार ला दे दव, नहीं तो अपन अपन मुड़ ला फोरवाए बर तैयार रहो। छत्तीसगढ़िया एकता! छत्तीसगढ़ के गद्दारों को! मोर जिला प्रशासन, पुलिस प्रशासन ला सख्त निर्देश हवय, ये गौरव पथ के आजादी कराए, आम जनता के लिए खोलाए। ये गौरव पथ आप लोग के बखौती न है, ये गौरव पथ आम जनता के। तो ये जिला प्रशासन ला, पुलिस प्रशासन ला साफ निर्देश देना चाहत हन, गौरव पथ ला परदेसिया कंपनी अउ छत्तीसगढ़ के दलाल मन के आजादी। बोलो छत्तीसगढ़ माता की, बोलो छत्तीसगढ़ माता की। जागो रे जागो बागी बलिदानी मन, धधको रे धधको रे सुलगत आगी मन, जागो रे जागो बागी बलिदानी मन। धधको रे धधको रे सुलगत आगी मन। महाकाल भैरव लखनी महामाया दुर्गा काली मन। जागो रे जागो बागी बलिदानी मन, धधको रे धधको रे सुलगत आगी मन, जागो रे जागो बागी बलिदानी मन। अब तो पापी के पाप खरागे, अनाचार अन्याय गंजागे। सरधा सहिता रोज नंदावे, गऊ मानुष पिरथी दुख पावे। लंद फंद वाले मालामाल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। लोभिया पंचमुखिया दलाल हे, ज्ञानी ध्यानी तक हलाल हे। गऊ गोहार परत हे नाचे, गऊ गोहार परत हे नाचे, छानी चढ़ चढ़ पापी मन। जागो रे जागो बागी बलिदानी मन। जागो रे जागो बागी बलिदानी मन, धधको रे धधको रे सुलगत आगी मन, जागो रे जागो बागी बलिदानी मन। भीख मांग मा जिनगी के अधिकार कोनो ला मिले नहीं। कुंडली मारे सांप सिंहासन, आगी आंच बिन हिले नहीं। कायर बिन दहशत दबाव के न्याय नीत मा चले नहीं। मारे काटे बिन दुश्मन पापी जीव पीछू हटे नहीं। लहू ले महंगी तेल गुड़, लहू ले महंगी तेल गुड़, निर्दयी होगे व्यापारी मन। जागो रे जागो बागी बलिदानी मन। जागो रे जागो बागी बलिदानी मन, धधको रे धधको रे सुलगत आगी मन, जागो रे जागो बागी बलिदानी मन। मुर्दा जागो मरद बनो रे, छाती माथ मा गरव भरो रे। धरती माई रोवत कलपत हे, जनम भुईं के भार हरो रे। पापी बढ़ गिन धरम कहाँ हे, अब मानुष के करम कहाँ हे। मनखे खड़े बेचावय मेला, झूठ मूठ जिनगी के खेला। देश धरम पुरखा पीढ़ी बर, देश धरम पुरखा पीढ़ी बर, मरव खपव जीवदानी मन। जागो रे जागो बागी बलिदानी मन, धधको रे धधको रे सुलगत आगी मन। जागो रे जागो बागी बलिदानी मन, धधको रे धधको रे सुलगत आगी मन। महाकाल भैरव लखनी महामाया दुर्गा काली मन। जागो रे जागो बागी बलिदानी मन, धधको रे धधको रे सुलगत आगी मन। जागो रे जागो बागी बलिदानी मन, धधको रे धधको रे सुलगत आगी मन। जागो रे जागो बागी बलिदानी मन, धधको रे धधको रे सुलगत आगी मन। जागो रे जागो बागी बलिदानी मन। छत्तीसगढ़ क्रांति सेना नहीं, छत्तीसगढ़िया क्रांति सेना। ये धुर्रा छड़ाओ आंदोलन हे। यहाँ के भूविस्थापित मन के मांग, हमर ड्राइवर मन के, छत्तीसगढ़िया ड्राइवर मन के जो मामला हे, गौरव पथ बने हे, छत्तीसगढ़िया मन बर बने हे, यहाँ के स्थानीय आदमी मन बर बने हे। अउ ओला एसीबी कंपनी बउरत हे हकन के, ओकर ददा के रोड नो हे, ये छत्तीसगढ़िया मन के रोड हे। अउ ये सब मामला जतका भी हे, बेरोजगारी के मामला हे, प्रदूषण के मामला हे, जतका प्रदूषण हे, चाहे धार्मिक प्रदूषण हे, बेरोजगारी के प्रदूषण हे, आध्यात्मिक प्रदूषण हे, राजनीतिक प्रदूषण हे, व्यावसायिक प्रदूषण हे, ये प्रदूषण ला छड़ाए खातिर छत्तीसगढ़िया क्रांति सेना धुर्रा छड़ाओ ये आयोजन करे। जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। हाँ, बताइए भाई, क्या नाम आपका और क्या मामला है, क्या आंदोलन है आप लोगों का? मोर नाम सुरेंद्र प्रसाद राठौर, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जिला संयोजक के पद अभी मोला मिले हे। सेनानी के तौर में मैं अभी कार्यरत हूँ। अउ रहिस बात, मोर अपन संगठन भू स्थापित संगठन हे, जेकर मैं जिला अध्यक्ष हूँ। आज भू स्थापित के मामला अउ ओकर संबंध में लड़ाई लड़त लड़त ये 4 साल हे, हर तरह से, चाहे एसईसीएल मैनेजमेंट हो, चाहे लोकल नेता हो, चाहे जेकर से भी हो, मात्र आश्वासन ही मिले हे। अउ ये तरह के प्रदूषण अउ अत्याचार लगातार बढ़त जात हे। ये क्षेत्र में आए जितना कंपनी हे, परदेसिया कंपनी, ओहर परदेसिया छत्तीसगढ़िया मन के लगातार शोषण करत हे। आप मन ला अभी के वक्त के बात बता दूं कि यहाँ एक परदेसिया कंपनी आए हे, जिहाँ मोर द्वारा ओमन ला बोले गे रहिस हे कि 90% ये जो मैं आप मन के उद्योग नीति जो हे, उद्योग नीति के पर्याप्त पालन किया जाए, माइग्रेशन एक्ट के पालन किया जाए अउ छत्तीसगढ़ में जे भी परदेस ले आथे, रहे बसे आथे, या कहाए आथे या चोराए आथे, तेला सख्ती से ओकर निपटारा किया जाए। काबर कि मैं जानत हूँ एक क्षेत्र के समस्या ला, मैं हर, मोर ददा, मोर बबा, मोर बबा के बबा ये धरती में जन्मे हे अउ ओ समय से आज तक प्रदूषण, हर तरह के प्रदूषण के मात्रा यहाँ बढ़त गे हे अउ ओला कंट्रोल करे शासन प्रशासन हर। यहाँ के छुटभैया जितना नेता हे, ओ मन चुनाव के वक्त बाहिर आथे अउ चुनाव के होए के बाद सकला जाथे। ए तरह के प्रदूषण ला एकदम बर्दाश्त नहीं किए जाए अउ सख्ती से अगर विरोध किए जाही, ओकरे बर धुर्रा छड़ाओ आंदोलन के आज आगाज किए गए हे। अउ आज के बाद अगर ये तरह के मामला में अंकुश नहीं लगही, तो आने वाला समय में मुड़ी फोड़े के काम भी करे ल पड़ही। छत्तीसगढ़िया क्रांति सेना एकर से पीछे नहीं हटे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। रहिस बात गौरव पथ के, तो गौरव पथ ला 1 महीना के अंदर ओला मुक्त करे ल पड़ही परदेसिया कंपनी ला, नहीं तो परदेसिया कंपनी के हालत ठीक कर दिए जाही। अरे जय जोहार का नारा है। छत्तीसगढ़ हमारा है। लुगरा हरियर हे रंग। सोनहा धाने के। उरकनिहा सही आते सुघर हवय। दुरुग बस्तर सोहे पैजनिया, नांदगांव नवा करधनिया, महूँ पाँवे परौं तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। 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 ये रैली ला, आज के जो शुरुआत हे, आज के जो आगाज हे विरोध के, ओला रोके बर बड़का बड़का सरदार अउ बड़का बड़का सरदार मन अपन लाख प्रयत्न लगाइस, लेकिन छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक बार गोठिया दिस माने वो बात होके रही। कोरबा जिला अध्यक्ष अतुल दास महंत। बोल छत्तीसगढ़ माता की, बोल छत्तीसगढ़ माता की। जात पात के करो विदाई, जात पात के करो विदाई। जय जोहार का नारा हे, जय जोहार का नारा हे। आज धुर्रा छोड़ा आंदोलन म मोर जेतका भाई बहिनी, मोर सिवान, मोर नौजवान साथी मन आए हे, तेमन के मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ, जो मन आप मन हमन के संग दे, आप मन हमर संग म आया। मैं अपन बात रखत हूँ। सारा विषय हमन अपन पांच मुद्दा में रखे हन। एक एक करके सब विषय में बात होही। मैं अपन बात रखत हूँ। कबीर खड़ा बाजार में, सबकी मांगे खैर, और ना किसी से दोस्ती और ना किसी से बैर। त मोर दोस्ती हे छत्तीसगढ़िया मन से और दुश्मनी हे परदेसिया मन से। ये बात ला मैं बताना चाहता हूँ। घेरी फईत लगातार हर गांव में जात हन, हर क्षेत्र में जात हन, लगातार हर गांव में समस्या लगे हे। ऐसे स्थिति कर दे हे परदेसिया मन, मोर छत्तीसगढ़िया भाई मन मोला आवेदन देथे, निवेदन देथे, मोर छत्तीसगढ़िया भाई हो, तुमन ला मैं एक चीज बताना चाहत हूँ, आज के बाद छत्तीसगढ़िया मन आवेदन कहूँ मत दिए। मोला कहे आई आ संगवारी हो, भैया मोर करा एक ठन लउठी हे, तेहा 10 ठन लउठी ला लेके संग म चल। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन से वादा करत हे कि संग म 10 लउठी नहीं रहे, संग म कई सौ, कई हजार लउठी अपन के संग म रही। अउ ये बात ला अउ गंभीरता से कहना चाहत हूँ, हमर भाई मन के ऊपर म एफआईआर दर्ज करत हे, ओला बलात्कारी केस म फंसात हे, डीजल चोरी केस म फंसात हे। त महूं कुछु करम करे होहूं, महूं कुछु गलती करे होहूं, त मोरो नाम ला नोट कर लेवा। अब फंसाए के शौक हे, त महूं ला फंसा लिहा, मंच के माध्यम से कहना चाहत हूं। मोर नाम हे अतुल दास महंत, पिताजी के नाम स्वर्गीय अमीर दास महंत, कोरबा बुधवारी निवासी रहवैया हूं। अउ ज्यादा विस्तार में जरूरत पड़ी तो मोबाइल नंबर नोट कर लेवा, 909 4 बार 8 और 700। बहुत दिन ले मैं देखत हूँ, देवरी में गे रहेन, या देवरी में एक नाला चलथे, जेमा तीन गांव के पानी निस्तारी होथे, और वो पानी से कंपनी चलत हे। मोर तीनों गांव के भाई मन से कहना चाहत हूँ, जे दिन ओ नरवा नदिया के पानी तो तुमन छेकिया, सबसे पहले छेके बर मैं एक मेड़ ल मैं पहली बनाया, आप मन ल छोड़ के। तब ओकरा बात होही कि ये गांव के तीन गांव के भाई मन ल पहली नौकरी, पहली अधिकार मिली है, तब तक बात आगे नहीं बढ़े। पाली में गे रहेन, मोर परिवहन संघ भाई के भाई मन ओकर पीड़ा बताइस, सरायपाली बुढ़पुर में खदान खुले हे। त इहां तो कब्जा कर डारिस, उहां कब्जा करे के प्लानिंग चलत हे, लेकिन सरायपुर बुढ़पुर में ये नहीं हो सके। आप मन एला लिख के रख लो। उहां ठेकेदारी भी करही त छत्तीसगढ़िया, गाड़ी भी चलाही त छत्तीसगढ़िया, अउ कुकरो गाड़ी भी लगही त सिर्फ छत्तीसगढ़िया के। छत्तीसगढ़, छत्तीसगढ़, छत्तीसगढ़िया के, अउ ककरो नहीं चले। अउ छत्तीसगढ़ में रहना है तो छत्तीसगढ़िया मन ला अपन बाप कहे ला पड़ही, बाप को समझे ला पड़ही। त गारी दे बर हमरो बड़े बड़े बाप मन हे, थोड़ा कमे सुने रहा मोर करा ले, नहीं तो ज्यादा मा डाइजेशन हो जाही, पाचन क्रिया काम नहीं करही, घर जाए ला पड़ जाही। अब मोला घर नहीं भेजना है तुमन ला, सुन के जाओ, समझ के जाओ, और हो सके तो अपने प्रदेश को जाओ। आग लगे आग! आग लगे आग! दुनिया में कालो कुंडा! जोहार छत्तीसगढ़! तो अइसने ही बड़े तेवर वाला आप मन के बीच छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश के उपाध्यक्ष। मोर रग रग मा हे दया मया, मोर रग रग मा हे दया मया, मैं महाभारत के गीता आंव। मोर भुजा में लाखन लोग पलय, मैं घर हारे जग जीता आंव। मोर नरी म झुन्ना झूलव रे, मैं बजुर सहइया छाती आंव, मैं छत्तीसगढ़ के माटी आंव। बोल छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। संगी हो, आप मन के जो तेवर के साथ आज के ये जो जबर लौठी रैली निकले हे, धुर्रा छड़ाव यात्रा निकले हे, ओमे ये हम जब कल पहुंचे तो हमर दीपका क्षेत्र के, कोरबा क्षेत्र के भाई मन बताइस, भैया, पूरा छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी के अचरा के छांव में एक दीपिका अइसे क्षेत्र हे, जेन म अली बाबा अउ 40 चोर मन के कब्जा हे। कोन अली बाबा, कोन 40 चोर, आप मन सब ला जानत हव, लेकिन मैं नाम ला फोर के बोलहूं। वीर सिंह सिद्धू अउ ये क्षेत्र के जतना अधिकारी मन हे, ओकर 40 चोर। पूरा क्षेत्र में जतना पेट्रोल पंप हे, अली बाबा 40 चोर के, जतना ट्रक चलत हे चोर के, अउ ये गौरव पथ बनाए हे छत्तीसगढ़िया, आम छत्तीसगढ़िया मन बर, आम जनता मन बर, तेन ला ये अली बाबा 40 चोर मन गौरव पथ करके रख दे हे। त एकर मुंह तोड़ जवाब दे बर एक जाबाज संगठन छत्तीसगढ़िया क्रांति सेना तैयार होए हे, एकर मन के मुंह तोड़ जवाब दिही। कल जब हमन आएन, अउ वैसे ये बात 3-4 दिन के चलत रहिस। काय बात? दीपका में आना नहीं है, दीपका में सभा नहीं करना है, दीपका में कोई आंदोलन नहीं होना चाहिए। हम पूछेन, काबर? दीपका में आंदोलन काबर नहीं होना चाहिए? अरे, हमर कोरा हे, हमर माटी हे, हमर भुइयां हे, हमर जल हे, हमर जंगल हे, हमर जमीन हे, दीपका में अइसे का बात? तब बोलथे, वहां एक झन बहुत बड़े सेठ जी, सरदार जी रहिथे। तब मैं बोलेंव, कोन? उही चोरहा वीर सिंह सिद्धू? हाँ, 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 कइसे बात करत हो, कइसे कइसे आप बोलत हो ओला चोरहा? अरे साले फटफटी में आय रिहिस, फुटहा स्कूटर में आय रिहिस, कहाँ ले अतना बड़ बड़ खदान के मालिक बन गे, एसीबी कंपनी के मालिक बन गे, तीन तीन चार चार पावर प्लांट खोल दिस। त तुमन मेहनत करत हो, पसीना बहावत हो, कतना प्लांट खोले हो भैया? त कइसे न खुलथे ये प्लांट? दो नंबर के धंधा अउ चोरी चकारी करके खुल सकत हे ये प्लांट। संगी हो, पता चलिस कि यहाँ पे काकरो छापा नहीं पड़े। जिंदल में छापा पड़ जाही, मोनेट में छापा पड़ जाही, गोयल में छापा पड़ जाही, बजरंग में छापा पड़ जाही, लेकिन वाह रे चमत्कारी भूमि दीपका अउ दीपका के चोर, ये पूरा पैसा केंद्र में मढ़ा के आथे अउ राज्य शासन में मढ़ा के आथे, तेकर पाय के यहाँ एकर छापा नहीं पड़े। मोला तो सुने बर मिलिस, मोला सुने बर मिलिस कि एबीपी न्यूज वाला मन आय रिहिस स्टिंग ऑपरेशन अउ यहाँ के दुर्दशा ला देखाय बर। तब वो मन ला ये गुंडा के सरदार, चोर के सरदार बीच रूम में, शहर के बीच रूम में धांध के मारे रिहिस, ये बात भी पता चले, लेकिन यहू बात मीडिया में नहीं आ सकी। देखो कतना गंभीर विषय हे। तब वो मन बोलिस कि आप मन ये सभा नहीं कर सकव, ये रैली नहीं कर सकव। यहाँ पे आज तक कोई अइसना सभा नहीं करे, रैली नहीं करे, सरदार जी के आतंक चलत हे। त हम बोलेन, हम तो करबोन। आप मन ला का चाहिए तेला बताओ भाई, कतना के ऑफर चाहिए तेला बताओ। हम बोलेन ऑफर हे, अउ एकदम खुल्ला ऑफर हे। सरदार, अपन गठिया मोटरी ल बांध अउ निकल छत्तीसगढ़ से। त बोलथे, नहीं, अइसे तो नहीं हो सकय। तब हम बोलेन, त जूता मार के भगाबोन। अगर तुम सीधा में नहीं जाहो, तो जूता मार के भगाए जाही। आज ये आगाज हे, अभी पिक्चर के नाम शुरू होए हे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना। The end के होवत ले मैं वादा करत हंव, ये सरदार, ये चोरहा यहाँ से नौ दो ग्यारह होए बर मजबूर हो जाही। अरे जरा पता तो करो, ये कहाँ के सरदार आय? हरियाणा के हे धुन पाकिस्तानी सरदार हे? यहू ला पता करे के जिम्मेदारी हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई मन। पूरा छत्तीसगढ़ ला लूटे बर ये परदेसिया मन बिलबिलावत हे, कुलकुलावत हे, लेकिन ये बीच में एक अच्छा खबर होइस। ये खबर ला मैं अभी तक अपन टीम के साथ शेयर नहीं करे हंव, अपन कोर ग्रुप के साथ शेयर नहीं करे हंव, हृदय के अंदर में दबा के रखे रहे हंव। दीपका के मंच से ये बात ला मैं बताहूं। आज से 4-5 दिन पहिली मोर कना फोन आइस, डॉक्टर साहब, हमन आप ला सुनेन, आपके भाषण होए रहिसे महासमुंद में। मैं बोलेंव, तब भाई का होगे त, गलती कर परेंव का भाषण देके? नहीं, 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 नहीं भैया, आपके बात ला सुन के, हमर अमित भैया के बात ला सुन के हमर मन के अंदर में एक आगी जल गे। अउ महासमुंद से बागबाहरा के बीच में हमर मन के गांव हे। मेन रोड से 12 किलोमीटर अंदर हमन रहिथन। हमर मन के गांव के कुल आबादी 700-750 हे, तेमे 45-50 झन युवा मन तैयार हो गए हन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एक आवाज में अपन सर कलम करे बर। बोलथे, भैया, हमन यूट्यूब में देखथन आप मन के भाषण, आप मन के उद्बोधन, त हमन लाइन कटवा दे, लाइन कटवा दे। 40 युवा के टीम बने हे। अउ ये एक गांव में नहीं, पांच गांव में हो गए हे। कोई गांव में 20 लइका, कोई गांव में 30 लइका, कोई गांव में 50 लइका। अउ जेन दिन मौका पड़ही, जेन दिन अगर हमर साथ कोई दुर्भावना के साथ ये परदेसिया मन काम करही, आप मन आदेश दुहू, आधी रात के उठ के आके एकर मन के 9-2-11 के डंडा बजाए के बुता। तो संगी हो। लेबे भैया संग मा। हमरो नाम लिख लेबे संग मा। अरे छत्तीसगढ़ के छोटे से लइका अब ये कफन बांध ले अपन मुड़ी में, ये पागा नहीं हे। अब अगर हमन ला अपन छत्तीसगढ़ महतारी बर, भारत माता बर जान देना पड़ही, तो खुशी खुशी ये जान कुर्बान हे। पूरा यकीन हे, अगर ये परदेसिया मन एक अजय यादव के हत्या कर दे, तो छत्तीसगढ़ महतारी के इही भुइयां में अजय यादव के खून गिरही अउ लाखों लाखों अजय यादव पैदा होही। संगी हो, ये मन हमन ला डरवाथे, जेल भेज दूंगा, पुलिस बुला दूंगा। अरे तोर में कतना कुवत हे, बुला पुलिस। अउ हम देवत हन तोला चुनौती, अगर तैं समय रहते नहीं चेते, हमर भाई मन के हक ला नहीं दे, तो हम दावा करत हन, तोर छाती में, तोर छाती में छर्रा उतार के छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन हक अधिकार ला नंगा लिही। छत्तीसगढ़ महतारी की जय। मांगब मा भीख मिलथे, मांगब मा भीख मिलथे, अउ कभी भीख हमर पूर्ति नहीं कर पाए। तैं भीख मंगबे, तोला 1 रुपया, 2 रुपया मिलही। जोर से मंगबे, तो तोला 10 रुपया भीख मिलही। लेकिन तोर हक तो ये पूरा भुइयां में हे, ये भुइयां के रतन में हे, ये भुइयां के जल में हे, जंगल में हे, जमीन में हे। त ये हक ला मांगना नहीं हे, गर्दन में कॉलर पकड़ के छीन लेना हे। गजब कलेचुप गुंगुआए, गजब कलेचुप गुंगुआए, अउ भभक के आगी बरना हे। छत्तीसगढ़ बर जीना हे संगी, छत्तीसगढ़ बर। कई झन मोर छत्तीसगढ़िया भाई मन मोर वीडियो बनावत होही, एमे कई झन परदेसिया मन घलो होही, कई झन बंगला मन घलो होही। छत्तीसगढ़िया के मुखौटा पहिन के यहाँ उपस्थित होही। जरा ठीक से वीडियोग्राफी करना, जरा ठीक से हमर आवाज ला ये चोर कना पहुंचाना, जेन हमर महतारी के प्रयास करत हे। अब अइसना दोगला मन के आज से शुरुआत हो गए हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना। छत्तीसगढ़िया क्रांति सेना आज से दीपका में खूंटा गाड़ दे हे। छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार के लड़ाई ले बर, अउ जब तक के यहाँ ये दोगला मन हमर हक अधिकार ला नहीं दिही, हमन लड़त रहिबो। अउ बहुत बड़े उद्योगपति समझे थे, वो एक नानचुन छत्तीसगढ़िया क्रांति सेना संगठन से डर रहे हे। माने ला पड़ही छत्तीसगढ़िया क्रांति सेना के ताकत ला। हमन ला मालूम रहिथे, अउ हमन ये दीपका क्षेत्र के हालात ला अगर देखना हे, तो ये मंच में गोपाल भाई ला खड़े कर दो, पूरा दीपका क्षेत्र आप ला गोपाल भाई में दिख जाए। तुम हमर बिजली काटत हो, अरे हम तुम्हार काय काय भी काट देबो, ये बताने वाला बात नहीं। बहुत हो गए अत्याचार, असहनीय हो गए, पानी नाक के ऊपर चढ़ गए। हेलो, हेलो। तो देखो, अतना बड़ कंपनी, पूरा देश में जेकर दबदबा हे, सीबीआई छापा नहीं मार सके, IT वाला मन छापा नहीं मार सके। तो एकर मन के इतना दबंगई होए के बावजूद पूरा देश में, हर राज्य में एक से बढ़ के एक कंपनी हे, लेकिन वो हरे छत्तीसगढ़ अउ छत्तीसगढ़िया हो, तुम्हर मन के छाती में बैठ के एक चोर ह मूंग दलत हे। अइसने ह लौठी नहीं, लौठी तो हमर संगी हे। हम लौठी लेके भाई मन चलबोन अउ महतारी मन से मैं निवेदन करत हंव, आग्रह करत हंव, अब जब भी कोई आंदोलन होही, कोई रैली होही, त तुम्हर घर में तुम्हर औजार हे हंसिया, वो हंसिया ला लेके आहू। इन परदेसिया मन आके खड़े होके देखत हे, हमन ला कतना बखान सकत हे। अरे तुम्हर कान से खून निकल जाही, अतना बखान सकत हे। हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना खोले हन, त दलाली करे बर नहीं खोले हन। रायपुर में हमर मन के भाई मन हे, वो एक दिन बजरंग पावर वहांचो हे। आईबीसी के मालिक। हेलो, आईबीसी के मालिक दिनेश गोयल, वहू बड़ा हलाकान करत हे। हमर भाई मन ला गेट बंद करवा दे हे, घुसन नहीं देवत हे। जब हम ऐलान करेन कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना अब बजरंग पावर में खुसर के एती तेती छितिर बितिर कर दिही बजरंग पावर ला, तब डर के मारे प्रशासन ला बुला के एक ठिन मीटिंग करवाइच, एक ठिन मीटिंग करवाइच अउ मीटिंग में बोलिस, ठीक हे, तुमन कल से आ जाहू, तुम्हर गेट खुल जाही, तुमन ला काम मिल जाही, तुमन ला नौकरी में ले लिए जाही। लेकिन हमर भाई मन गिस अउ ओकर मन के दोगलई चालू हे, ओकरो मन के मुंह तोड़ जवाब दिही छत्तीसगढ़िया क्रांति सेना। बहुत बड़े प्लानिंग करे हन, बहुत बड़े योजना बनाए हन। रायपुर के धरसीवां क्षेत्र ला अब सिर्फ बजरंग पावर ला टारगेट नहीं करना हे। धरसीवां, सिलतरा, उरला जतना उद्योग क्षेत्र हे, ओकर मन के मुंह म पुंगी घुसेड़ के ओकर मन के बोलती बंद कर देना हे। बहुत होगे प्रेम व्यवहार, बहुत होगे मांगना जांचना। अउ ये भी मत सोचिए कंपनी वाला मन कि अब छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री बन गे त ये मन हवा में उड़त हे। अरे, जब परदेसिया मुख्यमंत्री रहिस, तभो बजा रहेन देवी स्पंज में। सुरता होही आप मन ला, टीवी अउ न्यूज में देखे हो, 150 बिहारी फैक्ट्री के अंदर में खुसर गे, हाईवा में लोड होके, अउ कपाट ला बंद कर दिस, अउ हमर मजदूर भाई मन ला लौठी डंडा से मारना चालू करिस। जब वहां से हमला फोन में सूचना मिलिस, तो जरा पूछो, देवी स्पंज के कई भाई आए होही, दो चार पांच तो आए होही। सुला दे रहेन, मार के सुला दे रहेन। वो कंपनी के मालिक अउ ओकर टूरा हाथ गोड़ टूटे पड़े रहिस। ये ताकत रखथे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। अगर हमन छाती तान के एक एक गांव में घूमबेन, त एमन चटनी बन जाही। अगर गांव से एक एक बहिनी, एक एक भाई अपन हक अधिकार ला मांगे बर, छीने बर, जाने बर लग गे, त एकर मन के धुर्रा छड़ाए के जरूरत नहीं हे। फूंक मारबोन, ये मन उड़िया के अपन परदेस पहुंच जाही। रोखलई देखो, लाइट बंद करत हे। अरे, मैं दावा करत हंव, अवइया कुछ दिन में तोर प्लांट ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना बंद करही। अउ लिख लो, लिख लो। अतुल भाई तो नंबर बताइस, यूट्यूब में मोर वीडियो मिल जाही अउ कई झन मोर नंबर बताने वाला मिल जाही। पूछ लुहू कुछ दिन बाद कि भैया तुमन तो फैक्ट्री बंद कराने वाला रहे हो, खदान ला बंद कराने वाला रहे हो, कइसे नहीं कराए? काली हमर अतुल भाई बोलत रहिस, हमन ला मुआवजा देवत हे भाई, लेकिन अतुल बोलत हंव मैं, हाँ, हमर सोनू भाई, हमन ला मुआवजा देवन बोलत हे, लेकिन हमन ला काम नहीं देवन बोलत हे। जमीन जेन हमर घर हे, ओकर तुम मुआवजा काय देहू, वो तो हमर हक हे, हमर अधिकार हे। लेकिन यहाँ के जो अली बाबा के 40 चोर हे, प्रशासन के आदमी, ये मन भी दोगलाई करत हे। काबर? सही टाइम में एकर मन के दाना पानी पहुंच जाथे। ये फैक्ट्री, ये खदान जनता बर हे कि जनता मन ये फैक्ट्री अउ ये खदान बर हे? मैं प्रश्न करना चाहत हूं, का ये फैक्ट्री अउ खदान हम जनता बर हे, हम छत्तीसगढ़िया मन बर हे, कि हम छत्तीसगढ़िया मन ये फैक्ट्री अउ ये खदान बर हन? अरे, हमर मन के बलि चढ़त हे, ये रोड में आए दिन छत्तीसगढ़िया मन के लाश गिरत हे, तो नहीं चाहिए हम लोग ऐसे खदान अउ ऐसे फैक्ट्री। तुम अपन बोरिया बिस्तर बांधो, निकलो यहाँ से, हम अपन खेती बाड़ी करके अपन जीविका ला चला लेबो। कब तक पछवाए रइहू, कब तक पछवाए रइहू? अब तुम अगुवा बनो जी। नंगत लूटे हे हक ला तुम्हर, नंगत लूटे हे हक ला तुम्हर, अब तुम बघवा बनो जी, अब तुम बघवा बनो जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अइसने बहुत अकन कई कानून के जानकारी आप मन ला, हमन ला भी नहीं हे, लेकिन आरटीआई के माध्यम से, कोर्ट कचहरी के माध्यम से, जेल जाके आंदोलन करके हमर दिलीप मिरी भाई बहुत सारा कानूनी लड़ाई लड़त हे। हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश मंत्री भी आय। मैं मिरी जी ला ये मंच में बुलावत हूँ कि थोड़ा बहुत हमर कानूनी पक्ष ला जानकारी देवे। जय छत्तीसगढ़ भैया। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। संगवारी हो, मैं ज्यादा नहीं बोलंव, काबर कि अभी बेरा नहीं हे। जैसे कि आप मन जानत हो, संपूर्ण कोरबा जिला भारतीय संविधान के पांचवीं अनुसूची में हे अउ यहाँ अनुच्छेद 244(1) लागू हे। संग म पीपेसा एक्ट अधिनियम 1996 लागू हे। लेकिन ये परदेसिया मन अउ आप मन के जनप्रतिनिधि आप मन ला बतावय नहीं, काबर कि जेन दिन आप मन अपन अधिकार ला जान जाहा, आप मन वो कानून के जो ताकत ला जान डारिहा, तो ये एसीबी का, ये जीटीपी का हमन सरकार ला निकाल के फेंक दे हवन। ऐसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार कानूनी लड़ाई भी लड़त हवय। अउ कोरबा जिला में जो पांचवी अनुसूची हे, एला प्रमुखता से, कड़ाई से लागू तो होगे, लेकिन पालन नहीं होत हे। ये यहाँ के प्रशासन के विफलता हे। हमन ला कथे यहाँ परमिशन ले पड़ही, हमन ला कथे परमिशन ले पड़ही। सोचव, ये बड़े बड़े प्लांट खोल के रखे हवय, बिजली पैदा करत हवय कोयला से हवय, लेकिन अपन राखड़ ला खपाए बर हमर पांचवी अनुसूची क्षेत्र के जल, जमीन अउ जंगल म 100-100 फीट गड्ढा करके वहां अपन राखड़ ला पाट देथे बिना अनुमति के। सही बात हे भैया। ये स्थिति लगातार ये दीपका क्षेत्र म चलत आत हवय, लेकिन ये शासन के कान म जूं तक नहीं रेंगत हे। एकर पहली परदेसिया सरकार रहिस हवय, अउ आज भी जेन सरकार हे, एमन से उम्मीद हे कि पांचवीं अनुसूची म जो पेसा एक्ट हे, ओला कड़ाई से पालन किया जाए। अगर कड़ाई से पालन होगे, तो ये बड़े-बड़े जो उद्योग खोल के रखे हवय, वो ह यहाँ से निकल जाही। पेसा कानून ला एक बहुत बड़े अधिकार मिले हे, जेला भारत के सर्वोच्च कोर्ट, जेला सुप्रीम कोर्ट कथे, वो भी नहीं टाल सके। ये कानून हे ग्राम सभा म। तो मोर जतना भी ये क्षेत्र के भाई मन होही अउ सरपंच मन अउ जेन भी जनप्रतिनिधि जो छत्तीसगढ़िया के आवाज उठात हवय, तेमन ये पेसा कानून के बारे म जानय अउ जानकारी नहीं हे तो हमन से ओकर जानकारी लेवय अउ जुर मिल के हमन लड़ाई लड़बो। ये बात ला मैं बोल के अपन वाणी ला विराम देता हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जोहार संगवारी हो, जय जोहार। छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। अब थोड़ा बने लगिस। त आज हमर पूरा गांव के लइका सियान सबे सकलाए हे मेर। अउ ए हम सब के लड़ाई म भागीदारी लेहे आप मन आए हा। मैं इतना चीख चीख के चिल्लाए रहें, आज वो मेहनत मोर सफल हो गिस आप मन ला देख के। मोला आप मन के ऊपर पूरा गर्व हे। अउ हमन सब कंधा से कंधा मिलाकर एक प्राइवेट एसीबी लिमिटेड कंपनी हे जो अपन गुंडागर्दी के दम म यहाँ जो चलात हे, आप मन ला बताना चाहत हूँ मैं हा। ये कोलवासरी हे सामने म अउ बगल म तहसील ऑफिस हे। गजब के नियम हे हा। वाह, हमन ला अंधा बना के रखे हे। ओ कोलवासरी ला हमन ला कोयला के डस्ट खवाथे। अब ओकर दिन खतम, अब आप मन के दिन शुरू। एमन, मैं बताना चाहत हूँ, आप मन ये दाढ़ी वाला कोन हे कहिके भारी सोचत होइहा, भारी गोठियात हे कहिके। आप मन ला बताना चाहत हूँ, मोर नाम उमा गोपाल कुमार हे। मैं मीडिया के प्रतिनिधि रहे हूँ, कई पेपर म काम करे हूँ। एमन मोला बीच सड़क म मारिस। काबर कि मैं एमन के खिलाफ लेख लिखों। वो वासरी जो अनलीगल रूप से वहां स्थापित करे, तेकर खातिर मैं हा वायरल करें, तेला मोला बीच सड़क म एमन मारिस। लेकिन महूं चुप नहीं रहे, ओमन के खिलाफ एफआईआर करें। अउ एहू नहीं सकिस, त हमरे बहिनी ला एमन व्यवस्था करके मोर ऊपर धारा 354, पूरा की पूरा 50 लाख रुपया खर्चा करिस। लेकिन एमन के बाप के औकात नहीं रहिस हे कि मोला अंदर करवा सकतिस। काबर? सच्चाई के ताकत सबसे बड़े ताकत हे जगत म। एकर ले बड़े ताकत हे जगत म दूसरा नहीं हे। अरे ते 50 लाख रुपया खर्चा करे हस, ते 50 लाख करोड़ रुपया खर्चा कर देबे त मोर एक बाल भी बांका नहीं करे सकस। अउ मैं ज्यादा समय नहीं लूं, काबर कि मैं कोई प्रवक्ता नो हूं अउ ना कोई मैं हा, लेकिन आप मन ला जगाए आए रहे अउ मोला पूरा विश्वास हे कि आप मन जरूर जगे हा। अउ इसने जग के एमन के ईंट से ईंट बजाबो। आप मन तैयार हो? का आप मन तैयार हो? त मैं कविता के माध्यम से अपन बात ला खत्म करिहां। लहरों को डर कर नौका पार नहीं होती, लहरों को डर कर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। नन्ही चींटी जब दाना लेके चढ़ती दीवारों पर, 100 बार फिसलती है, मन का विश्वास रगों में साहस भरता है, चढ़कर गिरना, गिरकर चढ़ना ना अखरता है, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। दुबकिया सिंधु में गोताखोर लगाता है, दुबकिया सिंधु में गोताखोर लगाता है, जा जाकर खाली हाथ आता है, जा जाकर खाली हाथ आता है। साईं जी मिलते नहीं मोती गहरे पानी में, साईं जी मिलते नहीं मोती गहरे पानी में, आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों। असफलता एक चुनौती है, असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो। असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो। क्या कमी रह गई है देखो और सुधार, क्या कमी रह गई है देखो और सुधार करो। मंजिल न मिले जब तक नींद चैन को त्यागो तुम, मंजिल न मिले जब तक नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर यूं ना भागो तुम। कुछ करे बिना जय जयकार नहीं होती, कुछ करे बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। जोहार संगवारी हो। ए दीपका के पावन भुइयां ला मैं नमन करत हूँ। मोर छत्तीसगढ़ महतारी मन ला मैं नमन करत हूँ और यहाँ उपस्थित जम्मो मोर भाई मन ला मैं नमन करत हूँ। समस्या तो छत्तीसगढ़ में बहुत हे, हमन समस्या ला गिनथन, लेकिन समस्या के निराकरण कैसे होही, ओमे हमन चर्चा नहीं करन। आज छत्तीसगढ़ में जो सबसे बड़े समस्या है, वो जात के है। छत्तीसगढ़िया मन जात में बंटे हैं, ते तेली रे, मैं कुर्मी रे, ते नाऊ रे, कोस्टा रे, कलार रे, बाम्हन रे। लेकिन उकर मन के पहचान का चीज से है? राज्य से है। वो बंगाली है, बिहारी है, राजस्थानी है, गुजराती है, मराठी है, लेकिन हमन छत्तीसगढ़िया मन तेली कुर्मी बने हैं। आज अगर ये लड़ाई ला जीतना है, तो एक मंत्र ला बांध लो, वो छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मंत्र है, जात पात के करो विदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। आज ये लड़ाई ला जीते बर छत्तीसगढ़िया समाज के आवश्यकता है और छत्तीसगढ़िया क्रांति सेना छत्तीसगढ़िया समाज निर्माण करे बर निकले है। आज हमर घर में जल है, जंगल है, जमीन है, सारा चीज हमर है, लेकिन आज हमर लइका ला रोजगार काबर नहीं मिलत है? क्योंकि आज हमन खुद अपन लइका के बारे में नहीं सोचत हन। आज एकर पहिली पूर्व में परदेसिया सरकार रहिस हे, परदेसिया सरकार टोटल आउटसोर्सिंग में, चाहे पुलिस के भर्ती हो, चाहे पटवारी के भर्ती हो, चाहे शिक्षा कर्मी के भर्ती हो, जतका भर्ती होइस हे, कर लो आउटसोर्सिंग। और आउटसोर्सिंग, यहाँ के लइका में काबिलियत नहीं है। ये आउटसोर्सिंग करे के हिम्मत काबर पड़िस? हमर कमजोरी के सेती, हमन अपन लइका के अधिकार बर रोड में नहीं आएन। लेकिन आज ये मंच के माध्यम से मैं जम्मो छत्तीसगढ़िया समाज ला आह्वान करत हों, निवेदन करत हों कि अपन लइका के अधिकार बर मुड़ी फोड़े ला सीखो और ये परदेसिया मन ला मारो और अपन लइका मन ला मारे बर सिखाओ, तब जाके छत्तीसगढ़ महतारी आजाद होही और हमर छत्तीसगढ़िया लइका मन ह फलही फूलही। यही बोल के मैं अपन वाणी ला विराम देत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बोलो छत्तीसगढ़ महतारी की। छत्तीसगढ़ महतारी के जय करना है, तब जाके। खिचड़ी पच गे का जी? पुलिस वाला मन कान ल टेढ़े देखत हे, मीडिया वाला मन भी। एक झन ऊपर में कोनो बिहारी रहिस कि कथे, मोर पारी आइस पहिली निकल गे। अब्बड़ बजइन हमर भाई मन, जोरदार। पुलिस प्रशासन से मैं निवेदन करत हौं, वो बीर सिंह सिद्धू ल जाके देखव, बाँचे हे धन हावय, बाँचे हे धन नइ बाँचे हे। काबर बाँचे होही त बाँचे खोंचे ल मैं पुरोहूँ, अउ नइ बाँचे होही त छत्तीसगढ़िया क्रांति सेना ओकर काठी माटी म जाबो। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। महाभूत भैरव लखनी, महाभूत भैरव लखनी, महामाया शीतला काली मन। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। अनाचार अन्याय गंजागे, धरती में सब पाप बढ़ागे। लोभिया चोरहा मालामाल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। लोभिया चोरहा मालामाल हे, सिधवा बर रोजे अकाल हे। अउ लहू ले महंगी तेल गुड़, तेलगू नहीं, तेल गुड़। नहीं, तेलगू मन घलो महंगी हो जाही, सोंटरी हो। लहू ले महंगी तेल गुड़, डाकू भइगे बैपारी मन। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। आज के ये धुर्रा छड़ाव हमर कोरबा जिला के पदाधिकारी मन ला, हमर दीपका क्षेत्र के पदाधिकारी मन ला, अउ छत्तीसगढ़ महतारी के आगू में मुड़ी नवा करके मैं महतारी ला धन्यवाद देना चाहत हूँ कि मोर दीपका क्षेत्र में अउ कोरबा जिला में मर्द औलाद पैदा करे हच मोर महतारी। दीपका क्षेत्र एशिया के सबसे बड़े कोल वासरी, कोयला खदान। पहिली वासरी वासरी कहाय हमर सुरेंद्र भाई ह, त मोला समझे नइ आवत रहिस हे। खदान किहिस त जानेंव कि कोल वासरी कोयला खदान ला कथे। एशिया के सबसे बड़े कोयला खदान में एशिया के सबले बड़े चोरहा वीर सिद्धू, ओला बजाय के काम हमन ला करे ले लागही। खीरा चोर, जोंधरी चोर, अउ धीरे धीरे सेंध फोर। मैं हा कोयला के चोरहा देखेंव, सोन के चोरहा देखेंव, पैसा के चोरहा देखेंव, धान के चोरहा देखेंव, गौरव पथ के चोरहा नइ देखे रहेंव। आज ये दीपका में आके गौरव पथ के चोरहा भी देखे ले मिल गे। रोड ला चोरावत परदेसिया, अब पुलिस वाला मन ला कहूं चल देबे, मोर गौरव पथ के चोरी होगे साहब, रिपोर्ट कर दे, त कइसे रिपोर्ट करंव कहि दिही। हाँ, जब दिलीप मिरी ला जेल भेजे के पारी आही, त बिना सबूत के पुलिस वाला मन जेल भेज दिही। लेकिन कोन जनी ये पुलिस वाला मन के, ये सिद्धू ह भांटो ए, धन बहनोई ए। ओकर खिलाफ में जांगर नइ चलय। पुलिस वाला हो, तुंहर मन के चूल्हा जरथे हमर टैक्स के पैसा से। नौकरी तुम सिद्धू के नहीं, नौकरी छत्तीसगढ़िया मन बर करव। जब देखबे, मैं पूछत रहेंव, काकर सुरक्षा म आय पुलिस ह? तब पता चलिस, दू पांच झन परदेसिया मन के घर म हवय, ओकर मन के सुरक्षा बर आय हे। अउ कमती पुलिस देखत हंव, मन नइ माढ़त हे। मैं सुरेंद्र भाई ल कहे रहेंव, गोपाल भाई ल कहे रहेंव, हमर कार्यक्रम में अपन संख्या थोड़कन कम आही, 1000-2000 पुलिस ला बला लेबे त हमर संख्या बराबर हो जाही। उहू पुलिस वाला मन कमती आय हे। ठीक से सुरेंद्र भाई नइ बोले तइसे लागथे। लेकिन जेन भी पुलिस वाला भाई मन इहां आय हे, निश्चित रूप से ड्यूटी तो जरूर करत हे, लेकिन मन जरूर गुदगुदावत हे कि हमन ड्रेस पहिर के ये परदेसिया मन ला जतका गारी नइ दे सकन, तुमन हमर मन के गारी घलो देवत हव, हमर मन के सेती गारी देवत हव, तेकर सेती ओमन ला खुशी। हमन तो सुपारी झोंके हन गा। गारी दे के पुलिस बर होही तब छत्तीसगढ़िया क्रांति सेना गारी दिही। इही कोरबा क्षेत्र में कुछ बिहारी गुंडा मन हमर पुलिस दाई मन के साथ में भी मारपीट करे हे। अब जरा सोचो, छत्तीसगढ़िया पुलिस, ये मारवाड़ी, राजस्थानी मन ह गुंडा बनाथे बिहारी मन ला। अउ बिहारी मन ठोकत, तो वो अपने सुरक्षा नहीं कर सकत हे, तो हमर का सुरक्षा कर सकही? तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला घलो अपन छत्तीसगढ़िया पुलिस मन के सम्मान में कोरबा अउ बलौदा बाजार में लौठी रैली निकाले ले पड़थे, तब जाकर के मोर छत्तीसगढ़िया पुलिस वाला मन सुरक्षित होथे। आजादी के लड़ाई जब चलिस, तो अंग्रेज में भर्ती होए भारतीय पुलिस मन घलो भारत माता के आजादी के दीवाना, स्वतंत्रता संग्राम सेनानी मन के संग दिस, पुलिस मन के जेन सहयोग रहिस हे, वो कम नहीं रहिस हे आजादी के आंदोलन बर। आज हम छत्तीसगढ़िया पुलिस मन के सहयोग चाहत हन छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर, अउ छत्तीसगढ़ महतारी आजाद होही। अउ जतका भी पुलिस वाला मन ला इहाँ ड्यूटी में लगा हे, ओकर मन के नेम प्लेट ला पढ़ के देख लव, निमगा छत्तीसगढ़िया मन के ड्यूटी लगे हे। काबर कि जानत हे, कोनो भी परदेसिया पुलिस कहूँ अभेड़ा में पड़ गे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, तो ओकरो छितरा छितरा छत्तीसगढ़िया क्रांति सेना कर दिही। 153 क ख। भड़काऊ भाषण देथे, त 153 क ख लगा दिन। मोला अउ गिरधर भैया ला इही धारा में 97 दिन भेजे रहिस हे। पुलिस वाला मन कान टेढ़े सुनत हव। हाँ, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावाद, क्षेत्रवाद स्थापित करबो, पंजाब अउ गुजरात में जाके नहीं करन। हमर छत्तीसगढ़िया मन ला गुजरात में लात मार के खेदारत हे, तो छत्तीसगढ़िया मन घलो छत्तीसगढ़ में ये बिहारी अउ राजस्थानी मन ला घलो खेदारे के काम करही। धुंगिया ल हम खाथन। अरे मैं कतका रोना ला बताऊं। हमर भुइयां के बड़े बड़े खदान कोड़ावत हे, हमर लइका मन ला ओकर बदला में का मिलत हे? दमा के बीमारी, कैंसर के बीमारी। का हमर पुरखा मन इही दिन बर छत्तीसगढ़ राज्य के कल्पना करे रहिस हे? अउ छत्तीसगढ़ महतारी रत्न गर्भा हे, मोर महतारी के अचरा में रतन भरे हुए हे, त का ये हमर मन के कमी हे? हमर महतारी के कोरा में लोहा हे, तांबा हे, बॉक्साइट हे, हीरा हे, लाइमस्टोन हे, टीन हे, त का ये हमर मन के कमी हे? ए भुइयां के खाल्हे में कोयला हे, त छत्तीसगढ़िया मन ला अपन घर दुआर में रहे के अधिकार नहीं हे, अउ राष्ट्रीयता के बात करथे हमार संग में। ये राष्ट्रीय संपत्ति हे, अउ हमन ह काकर संपत्ति हन, तोर ददा के? मनखे बर विकास कि विकास बर मनखे? विकास कर रहे हैं काकर? अपन दाई के दूल्हा के। हमन कोन हन? अभी पता चले रहिस हे, सुरेंद्र राठौर जी कहिस कि भैया, वो कोलवासरी कंपनी के एसीबी कंपनी अखिल भारतीय चोरहा कंपनी, एसीबी मतलब उही होथे, अखिल भारतीय चोरहा कंपनी। वो ह कुछु पैसा के ऑफर दे हे। मैं पूछेंव, मोर तो बिहाव हो गे हे। गिरधर भैया बिहाव करी डरे हे, एक झन बांचे हे जैनेन कुर्रे। ओला दमांद बनाए के चक्कर में तो नहीं हे, अउ दहेज के पैसा हमन ला तो नहीं देवत हे कहीं। अरे चलो, स्वीकार हे। बीर सिंह सिद्धू, तोर बेटी ल दे दे, हम बहू बना लेबो, तहन तोर हमर झगड़ा सिरा जाही। जैनेन तैयार हस गा? इही मेर मंगनी हो जाही, इही मेर भांवर किंजार देबो, अउ इहें ले लेके चल देबो। हमर खून चूसे बर आए हस रे सिद्धू। पाकिस्तानी पंजाबी। देखो तो, कार्यक्रम में बड़ा अच्छा लागिस आज कि आज डॉक्टर अजय यादव जी, हमर प्रदेश उपाध्यक्ष जी के भी कद बढ़ गे। जब भी हमन कार्यक्रम करथन, तो मोर पारी आथे तो लाइन गोल होना तय रहिथे। आज मोर पारी आए से पहिली डॉक्टर साहब धुनत रहिस, ओकर लाइन गोल हो गे। पहिली रमन सिंह के लाइन गोल होवत रहिस, ओकर डब्बा गोल कर देन। अभी सिद्धू के लाइन गोल हो हे, ओकरो डब्बा गोल छत्तीसगढ़िया क्रांति सेना करी। हमर संतोष पटेल कहत रहिस हे, हमर सेनानी, ड्राइवर संघ, चालक संघ के अपन नान नान बात ला, मैं ड्राइवरी करहूं मोर भुइयां में, मोर खदान में, ओकरो बर संघर्ष करे ल लगत हे। तो आज किरिया खाए ल लगही। आवेदन भी कर डरेन, निवेदन भी कर डरेन। अब आवेदन अउ निवेदन के बेरा सिरा गे। अब छत्तीसगढ़िया क्रांति सेना लौठी धर के ये परदेसिया मन के दनादन करे के काम करबो। जिंदाबाद। छत्तीसगढ़िया क्रांति सेना। पुनर्वास मंत्री, राजस्व मंत्री, लाज लागथे। जेन खुद पुनर्वास हो गया हे, तेन छत्तीसगढ़ के पुनर्वास मंत्री। वाह रे कांग्रेस सरकार, तोला कोनो नहीं मिलिस, इही चोरहा लबरा मिलिस, जेला तोला मंत्री बनाए बर रहिस हे। जय सिंह मारवाड़ी, ओकर बर गतर नहीं चलय, 15 ठी केस रजिस्टर्ड हे, फरार हे, पुलिस के रिकॉर्ड में फरार हे, लेकिन ओला गिरफ्तार नहीं कर सकय। वो कोन हे? तुम्हर भांटो। जैसे ही गिरधर साहू के पारी आही, गोपाल के पारी आही, त ओला कुकरी के चियां कस चप्प ले चपक के लेग जाथे। वाह धनभाग पुलिस। एक झन कहत रहिसे, अब तो छत्तीसगढ़िया सरकार आगे, अब तो मांग पूरा होही। मैं कहेंव, यहू कांग्रेस के सरकार में 11 ठी परदेसिया विधायक हे, जब तक ये मन ला नहीं समेट लेबो, तब तक छत्तीसगढ़िया मन ला न्याय मिलने वाला नहीं हे। अब मैं पूछंव पत्रकार भाई ले, एकर मतलब मान सकते हैं कि रमन सरकार रहिस, मतलब रमन परदेसिया मुख्यमंत्री रहिस हे, तो ओकर नारी जुड़ा गे। हम नहीं कहते, आप लोग कहते हो। अभी ते कहत हस कि छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री अब बन गे, एकर मतलब पहिली परदेसिया मुख्यमंत्री रहिस। लेकिन छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री, थोड़ा समय जरूर देबो, हमन छत्तीसगढ़िया हन, बुता काम करे के समय जरूर देबो। अउ कहूं हमर पांचवी अनुसूची, पेशा एक, छत्तीसगढ़िया बेरोजगार मन ला इहां रोजगार नहीं मिलही, हमर चालक संघ के भाई मन ला वो काम नहीं मिलही, तो ये कांग्रेस सरकार के भी धुर्रा छड़ाए के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। हमर रिश्ता सिर्फ एके झन से हे, छत्तीसगढ़िया मन से। हमर रिश्तेदारी धोखा से ना कांग्रेस से हो सकय, ना भारतीय जनता पार्टी से हो सकय, ना जोगी कांग्रेस से हो सकय। हमर रिश्तेदारी, हमर मितानी यदि ककरो से हो सकथे, तो ये छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन से हो सकथे। हमर गिरधर भैया किहिस कि अवइया चुनई में मैं सुनत हंव कोनो लांबा हे। कतका लाम हे सुरेंद्र भाई? वो थोड़ा टेप लगा के नाप दे। छत्तीसगढ़िया सांसद बने हे, पार्टी छोड़ा, त छत्तीसगढ़िया सांसद बने हे, त ओकर पीछू में आ रही। अरे हिम्मत कइसे होइस रे लांबा, तोला टिकट मांगे के? मांग के देख, तोर ददा टिकट दे दिही, वोट तो छत्तीसगढ़िया मन ला देना हे। नरेंद्र मोदी, काबर नरेंद्र मोदी? काय कर डरिस? 50 माइक का चार्जिंग आवेगा। हाँ, ऐसे। तो एक बार कहाँ निकल? हाँ, तो वो वाले ले जाओ, वो वाले ले जाओ। बाजार वाले। हाँ, बाजार। आगे, आगे, आगे। 50 लाख भले नहीं आही, लेकिन हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के पावर खुसर गे, बिजली आगे। करण अर्जुन आएंगे। नरेंद्र मोदी ल देख के अउ लरहा राहुल गांधी ल देख के वोट झन दुहू। वोट यदि देना हे तो छत्तीसगढ़ महतारी के बेटा छत्तीसगढ़िया लाल ला वोट दे करके सांसद में चुन के भेजो, तब छत्तीसगढ़ महतारी आजाद होही। बहुत जोर ले सुनत हो, काफी समय से चलत हे कार्यक्रम। अउ ये मैं पुलिस प्रशासन ला भी ताकीद करना चाहत हंव, एला भभकी झन समझहू, हमन सोझ खुसर के बजेड़ देथन, भले तहां ले 354 लगा लो, 506 भी लगा लो, 34 लगा लो, 302 अउ 376 तक लगा लो, लेकिन छत्तीसगढ़िया मन के अधिकार बर लड़ाई नहीं छोड़न। कमती गारी दे बर कहत रहिस, कमती गारी दे बर। अरे बड़ा, बड़ा दुर्भाग्य देखव, अपने भुइयां में हमन ला कार्यक्रम करना हे, पहिली पैसा, पैसा नहीं त डेरवाही, जेल कचेरी हो जाही। अउ मैं बता दंव, ये अंदर, दीपका के अंदर आने वाला रास्ता में इही पुलिस वाला मन अपन सिपाही मन ला भेज के गाड़ी मोटर के जांच करवावत रहिस हे, ताकि इहां झन आ सकय। काकर नौकरी करत हो पुलिस वाला हो? तुंहरो मन के नाम नंबर बेच सब नोट होवत हे, चिंता झन करो। तुंहर हैसियत हे हमन ला जेल पठोय के, हमर हैसियत हे तुमन ला लोक पठोय के। पुलिस पुलिस नहीं होकर के देवता हो गे, अउ एमन ओकर बर बूता करथे। तनखा के पैसा कम होथे, तुंहर मन के टैक्स के पैसा कम परथे, त वो डहर ले जेन टेबुल के नीचे ले लेथे, तेन पैसा जादा हे, तेकर सेती ओकर मन के नौकरी जादा करथे, तुंहर नौकरी कम करथे। एक झन भाई बतावत रहिस हे, हमरे छत्तीसगढ़ी बहिनी के आड़ लेकर के छेड़छाड़ के मुकदमा कायम करिस हे। अरे दम हे रे सिद्धू, अउ दम हे शेरावत, त अपन महतारी बहिनी ल भेज, अउ ओकर छेड़छाड़ के आरोप लगा, सहर्ष जेल जाए बर तैयार हे। तोर महतारी बहिनी ह कांच के बने, अउ हमर महतारी बहिनी ह फेंके डारे के। बउरबे हमर खिलाफ में, तो हमरे महतारी बहिनी ला, एक बाप के औलाद हच, त तहूँ औलाद पैदा करे हच, जरा भेज, अउ ओकर खिलाफ में हमर मन के आरोप तय करके देख, तब तोला पता चलही छत्तीसगढ़िया मन के ताकत। अभी गिरफ्तार उरफ्तार करना होही पुलिस वाला हो, त पहिली ले बता दो, काबर कि भाग्य अइसे नहीं होना चाहिए। हमन रईपुर जाबो, काबर कि डीजल खर्चा हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक-एक पाई हमरे दाई ददा भाई बहिनी के पैसा से हमन आथन जाथन। हमन ला कोनो हमर ससुर नहीं हे मारवाड़ी, राजस्थानी, अब एक आएगा पाकिस्तानी, हरियाणवी। मैं सुने हंव हरियाणा के मन बड़ गुंडा बाजे हे, बहुत साध लगथे महूं ला। जरा तुंहर मन के गुंडागर्दी ला चीख लेतेन। आ जाओ छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मैदान में। गुंडा काला किथे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना दिखाही। हमन गुंडा अन, छत्तीसगढ़ म गुंडा राज स्थापित करना चाहथन। हमर पुरखा गुंडाधुर के राज स्थापित करना चाहथन। वीर नारायण सिंह तलवार धर के खड़े हे मैदान में। हमर बालक दास साहेब तलवार धर के खड़े हे मैदान म, तो का तलवार भर ला देखत रहिबो कि ओमन तलवार जेन चलाए हे, तेकर से प्रशिक्षण लेकर के ये परदेसिया मन के घेंच में चलाबो? ये बात ल भी हमन ला समझे के जरूरत हे। ओम जय जगदीश करे भर से कुछ नहीं होवय। अउ आज के बाद कोनो छत्तीसगढ़िया के खिलाफ में कोनो परदेसिया उंगली उठाए के कोशिश करही, अउ पुलिस वाला मन भी सुन लो, एला धमकी समझना हे तो धमकी समझ लो, सूचना समझना हे तो सूचना समझ लो। अब बर्दाश्त नहीं करे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। छत्तीसगढ़ क्रांति सेना। छत्तीसगढ़िया मन सिधवा में सिधवा हे, त फेर डोमी करिया बने में भी बेरा नहीं लगाय। सही बात हे। भोला भाला छत्तीसगढ़िया मन ला मैं आह्वान करना चाहता हूं ये मंच से, अब मोर भोला छत्तीसगढ़िया मन अपन भाला ला निकालो अउ ये परदेसिया मन के वध करे के काम करो, तब जा करके छत्तीसगढ़ महतारी आजाद होही। इहां के नौकरी हमार, इहां के व्यवसाय हमार, इहां के भुइयां हमार, इहां के खनिज हमार, पैसा हमार, अउ ऐश करत हे परदेसिया मन। त कब तक अइसने मंच माइक लगा करके भाषण देवत रहिबो? मैदान में उतर के मुड़ फोरे काम कब करबो? त मोर भाई मन, मोर बहिनी मन मुड़ फोरे बर तैयार हो? जोरदार। सही में? नहीं, पुलिस वाला मन किही अमित बघेल आ रिहिस, भड़का के चल दिस। अउ मुड़ फोरे बर निकलहू तो अव्वल में मैं रहूं। क्रांति सेना के जतका हमर प्रदेश के पदाधिकारी ला डोकरा झन जानहू, हमर गिरधर भैया ला। गिरधर साहू जी पहिली लौठी मारही, तेकर बाद मैं लौठी मारहूं, तेकर बाद तुम लौठी मारना। ते परदेसिया मन के मुड़ फोरे बर तैयार? तो पाछू वाला मन सेटिंग में हे का? कि वो पार वाला हे? लौठी बजाए बर तैयार? परदेसिया खतम करे बर तैयार? छत्तीसगढ़िया राज कायम करे बर तैयार? भूविस्थापित मन के संग दे बर तैयार? बेरोजगार नौजवान मन के संग दे बर तैयार? ये सिद्धू अउ शेरावत के मुड़ फोरे बर तैयार, अउ ये परदेसिया मंत्री के मुड़ फोरे बर तैयार। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय, छत्तीसगढ़ महतारी की जय। वो दूर खड़ी मंजिल, वो दूर खड़ी मंजिल इंगित कर तुम्हें बुलाती है, साहस से बढ़ने वालों के माथे पर तिलक लगाती है, माथे पर तिलक। जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। पुलिस वाला मन छत्तीसगढ़ महतारी से नफरत करथव का जी? अरे तुमन ला भाजपा जिंदाबाद, कांग्रेस जिंदाबाद नहीं करवावत हे। अरे छत्तीसगढ़ महतारी के जय कराए बर तको भय लगथे, डर लगथे। तुमन काय पुलिसिंग करहू? जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। आखिरी बात, ये अंतिम दिन हे रे सिद्धू, सेटिंग फेटिंग करना हे तो कर ले। अउ सेटिंग हमर अतके हे, हमन ला पैसा कौड़ी नहीं चाही, जेल भेजबे चल देबो। हमर से सेटिंग एके चीज हो सकथे, मोर बेरोजगार नौजवान ला रोजगार देबे, एमा सेटिंग हो सकथे। मोर भू विस्थापित मन ला ओकर अधिकार देबे, एमा सेटिंग हो सकथे। तब तो तोर कंपनी अउ फैक्ट्री ठीक से चलही, नहीं तो ताला मारे के अभ्यास छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला बखूबी जानथे। अउ बांटा ले बर तो छत्तीसगढ़िया मन ला ज्यादा अच्छा कोनो नहीं ले सकय। अपन ददा घेंच ला काट देथे नहीं बांटा ले बर। त अब बांटा ले बर अपन ददा भाई के घेंच ला नहीं काटना हे। अब बांटा ले बर ये परदेसिया मन के घेंच ला काटना हे। बोलो छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। आज के सफल आयोजन बर मोर कोरबा जिला के सबो सेनानी भाई मन ला, पदाधिकारी मन ला बहुत बहुत बधाई देवत हौं, बहुत बहुत अभिनंदन करत हौं। अउ अवइया बेरा में जब भी कोनो कहीं होगे अउ कहीं नहीं होय तब हो, बिन होय को होय तको छत्तीसगढ़िया क्रांति सेना ल बलाहू, अउ जेन दिन मुड़ फोरे के पारी आही, जरूर हमन ला नेवतहू, हमन आबो तीन रंगिया लौठी धर के, अउ एकर मन के बाजा बजाबो। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़।